जेकरा जितना आवेला उ गावेला, जेकरा जितना प्रभु देले बड़न उतना उ करेला, जेकरा जितना लिखल बतने हुई। प्रकाश प्रदर्शी लव यू। सब कोई शेयर करी भाई हमार। सही चढ़े, रोजे चढ़े गाना अपना बॉल पर 5 लाख जाला, बाकी ओरिजिनल जाला। अब पैसा लगा के आदमी काम ना आज तक कलहू नहीं खिना करब हम जीवन में। ठीक बा, जतने बाजी हमारे 5 जगह बाजे, बाकी बाजी ओरिजिनल बाजी। ओरिजिनल चीज खाए के आदत बा, डुप्लीकेट ना। मान के पैसा लगा के भीड़ उठाए क्या करब। आ जो भी बात ठीक है, हमारे 10 घंटा गाना रुक गलो से रेवेन्यू थोड़ा कम रहे बसर। तो बहुत सारा चैनल लोग चढ़ावले बा, सब कोई के फ्री, सब कोई चढ़ावे, सब कोई फ्री बांट देने जा। आ रहल बात कि भाई साहब आप सबके बीच में गाना हमारे प्रमोद प्रेम एंटरटेनमेंट से आ गई बा, तो गाना के जरूर सुनी और ज्यादा ज्यादा प्यार आशीर्वाद दी। आ केहू के गाना हम तो चोरा के गाई लेना और गईबो ना करब। ठीक बा, जौन हमारा आवेला उहे गाई ले। तो बने के लिखे बनला अजय जी बढ़िया, हरकेश यादव जी और अरविंद भाई, हमारे नितेश जी और अमरजीत कुमार जी। अब एगो भाई के गाड़ी देता रे, धन बड़ी और माई जो रवा के पैदा कैले बड़ी, वही मुंह से रवा बोला तनी का हम कही। रवो एगो माई के बेटे हैं, रवा मुंह में भजन आवता मायू हमरो लगी है। आ गुंडा मुंडा सुंडा ना बोले के चाहिए। गुंडा के आज के समय में पीछे पीछे घूमता रहे तो गुंडा ना हो गिला। कौ दिन तार जीवन चली पीछे घूमला से? 2-4 साल के बाद लगभग पानी फेंके। ऐसे केहू के बुरा ना बोले के चाहिए। ठीक बा, गाना हमेटर गाना खातिर केहू के गाली ना देब, तू हत्या तना कर देब। व्यू से मतलब ना रहेला हमारा। व्यू से का मतलब बा जी? कतने अइले कतने गोइलो से का मतलब बा? एगो गाना गल रही कतने है कतने बबुआ के खुश कइल से नहीं रहे हो। ये अपना बल पर मेहनत करके और दर्शक और श्रोता जितने भी हमारे भगवान स्वरूप श्रोता लोग बा वो लोग के बदौलत बानी। और जतियाता ना सब कोई हमरा खातिर प्रेम बा, सबसे हमारा प्यार रहेला। जितने हमारे जादू बिरादरी हमारे भाई लोग सुनेला, बाबू साहब पंडित जी लोग, जितने भी कास्ट लोग बा, हम तो सिंगरैनी गौले बानी। हरजन लोग भाई खातिर भी गाना गाइले हम। वो लोग प्यार आशीर्वाद वही लोग को बदौलत ज्यादा मिलेला। और अदर बिरादरी के लोग भी हमारा के प्यार करेला। सब लोग हम ना कि हम हई जादू स्टार कुल ना, सबके खातिर रहे के चाहिए। सबके प्यार दुलार देवे के चाहिए। जे भी ये धरती पर गायक बजे अपने भोजपुरी समाज में जे भी लोग बा, सब कोई के आपसे प्यार देगो, हमरे के ना। जितना हमारा के देता नहीं इतना ए से जेड जे भी लोग बा भाई, सबके आपसे प्यार दिया, सबके आगा आप सब बढ़ाई, तब भोजपुरी बड़ी हमनी के। आ केहू के जागीर थोड़े है भोजपुरी कि हम ही है ना। सब कोई आवेला, जेकरा जितना जेकरा का माई सरस्वती देवेली ए गला से कंठ से अतना उगावेला, अतना बजावेला। अतना जेकरा किस्मत में रहला उतना नाम करेला। तो केहू ईमानदारी से करेला, केहू बेईमानी से करेला, केहू चुरा लेवेला, केहू गाड़ी दे के करेला। सबके अपन अपन बाकी ईमानदारी वाला ज्यादा दिन टिकेला। सोनू सिंह राजपूत जी बढ़िया बनी भाई साहब, लालू कुमार जी, हमरे राजपाल यादव जी, सब भाई लोग से प्यार अतने बा। जितना रवा के जादू जी लोग प्यार करला उतना हमरो को मानेला। हम हो मरी लैसन थोड़े बात बा। सब कोई बड़ सबसे प्यार रखे के चाहिए, ना कि एक तरफा ना। सब कोई के दिल में रखी और सबके दिल में राज करी रवा। जे कलाकार बस सबके मान सम्मान आप सब दी, सबके अपन सबके व्यूअर बनाई, सबके गाना सुनी। एगो थोड़ा कहते नहीं कि हमारे गाना सुनी सब है ना, सबके सुनी। तो लाइव हम अबे ना कर केहू गाड़ी दे देला हमारा के, चाहे कुछ को हम का मतलब ना बोली ले। ठीक बा, तू गाड़ी दे के तारा राष्ट्रपति पुरस्कार मिल जाओ, वही में तू खुश रह। हमारा गाड़ी थोड़े देवे के बा, गाड़ी के करा ना देवे वाला। गाड़ी के कोनो गाछ वृक्ष थोड़े होला कि ओकर पढ़ाई होला कहीं। सुग्रीव जी, धनंजय जी, सब कुछ शेयर करी भाई साहब।
प्रमोद प्रेम एंटरटेनमेंट पर हमारे जो अभी गाना छूटल बा जान मिलेला कौन शब्द राइटर के मिलल लिखलस देलस उमे गायक का दोष बा गायक के गाली देता रहो। जीवन के स्वार्थ बनावा लोग जब माई के तन से आइल बड़ो माई के भी बदनाम मत करो कि तहार 10 गो लोग गाड़ी देवे हमरा के 10 गो लोग गाड़ी देवे वो अच्छा नहीं के बात सब कोई के इजे रहे के बाद चमचा बन के आज से याद पड़ा कि 10 साल पहले 8 साल तू लोग फोन करत रहा हमारे लगे आज भी तार नंबर बा 20 बेरा प्रणाम करत रह तू हमरा आज गोइल बड़ा बुझाता हिमालय पर चढ़ के बैठल बड़ा तो भाषा में गाड़ी देता रह तार माई के प्रणाम बाकी माई तारा ऐसा और 2-4 गो पैदा करस तारा ऐसा और 2-4 जना गाड़ी देवे वाला हो जा प्रमोद के गाड़ी दे के हई चल जाई नो कहियो ना चली चुपचाप से अपना काम धाम में लगो आ पीछे पीछे घूमला से धर्म कर्म तहर ना चली। ठीक बा समर्थक बाड़ तो सबके समर्थ कर क्योंकि बना ना सकल तो गाड़ी क्यों ना दे सकल भाई हमार देखो तोहरे को लोग ना सुनेला आ तोहरे लोग के ना दिन भर हाला कर तारा यूट्यूब पर फेसबुक तोहरे लोग के फॉलोवर नहीं खे हमरो 50 मिलियन 50 लाख फॉलोवर बा न्यूज 50 गो न्यूज वाला कर बका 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 बोल देला सका हो माने थी हो जीव बुझता आज तक पचल तार न्यूज जाके आज तक के न्यूज देला हमारा बारे में बरियारी पैसा दे के बोलवावे लो बरियारी पैसा रखल बड़ा मंथली पर कि 500 रुपया देबा के न्यूज हमारा बारे में छाप शर्म कर लो मेहनत कर सबके बढ़े के मौका दलो आ ज्यादा विवादित पर आके यूट्यूब पर रो देला गा देला सारा कोयला से उससे गाना के व्यू से मतलब नहीं खे अपना बोल अपना मुंह से गा के जे बाजे ओकरा के आदमी कहेला कि गायक है। अब दुबेट लेके गाना गावा तारा लोग लिख दे तारा लोग तो बुझाता कि माने बड़का जग जीत ले लोग आज तक दुबेट के बदौलत इतिहास में हमारे उठा के देखिए अपने अपने अपन मैटर हम बजाइले लोग के मैटर ना कि हौ गा दिली उनकर पंचीट हो गई हौ गा दिली तुमकर पंच वाला तू लोग कलकार हो पंच वाला गायक हवा राइटर हो पंचे लिखाई तो तार लोग कंपनी में पंच डुएट गीत खोजल जाता पर प्रमोद के गीत खातिर मार खाली सोलो खातिर मार भई रहे गाड़िए से माई बाप के नाम ऊंचा कर ली खुशी रही रहा बना रहे महादेव।